महाराज, म राहुल सुरेश चव्हाण, बहुजन एकता परिषदेरो कार्यकर्ता छु। म महाराष्ट्र पुणा माई येरवडा जागा माई रूचु, सेवालाल चौक, नाईक नगर करन, ऊ तांडो हमारो तांडो छ नाईक नगर। हमारे येरवडा माई सेवालाल चौक नाईक नगर वत मोट-मोट दारू धंदो छ, मोट जुगारेर धंदो छ, पत्तारो धंदो छ। अन आपण समाजेर संख्या करीब करीब 8 ती 9 हजार संख्या छ। अन आज आपण संख्या जो छ छचापर उंदून यंग छचापरो छ। आपण आज समाज 15-15 वर्षेर, 18-18 वर्षेर छचापर मररे छ। अन 25-30 वर्षेर बाई लोक छ, वो विधवा हेरे छ, 30 वर्षेर, 40 वर्षेर बाई लोक, लेडीज लोक विधवा हेरे छ। तो आपण समाजे माई जो यंग पिढी छ, ऊ पुरा बर्बाद हेरी छ। अन जो पिसावाळ छ पिढी, वो से पिढीवाळ जो पिसावाळ छ, वो छचापर एक गिने चुने चार छचापर, 8000 में ती पाच छो छचापर पड़े पड़े आंग निकळ रे। जो गरीबे छचापर छ, वो दारू पी पीन एकदम दलदल में फंस गे छ। तो म आपण समाजेर संत सेवालाल महाराज, जो आपण समाजेरो पुतळा हेतो संत सेवालाल महाराजेरो, ऊ पुतळा म महानगरपालिका जागा पर बसार मेलो तो। आणि 20 वर्षेती हमार अत मंडळ हेतो, अखिल बंजारा मित्र मंडळ करन, आणि बहुजन एकता परिषदेरो वत ऑफिस हेतो, हमार संघटनारो बोर्ड हेतो, वत उठते ते बेसते ते जागा आणि बापूरो वाचनालय हेतो, संत सेवालाल महाराज वाचनालय, से वत आते ते पेपर वे से वाचते ते। तो मन आपण समाज बर्बाद हेरी छ, छचापर बर्बाद हेरे छ, आपण समाजेन बचाडे छ करन, तो म बापूरो पुतळा मेल मेलो तो, आपण संत सेवालाल महाराज बापूरो पुतळा मेलो की आपण समाज जो दारू पिवच, काही आपण जो छचापर, यंग छचापर छ, गरीब लोक काय म्हणून काम धंदो छेई करन काही, तो गलत वाटे पर चालरे छ करन, आपण बापूर पुतळा देखन डरिय की गलत काम न करणू करन। म बापूरो से वचन लिख मेलो तो की आपण बापू काय काय के मेलो, आपण समाजेरो बापू छ की दारू मत पियो, खूब पत पाणू, काय करणू, फसाव मत, चोरी न करणू, से आपण बापू जो लिख मेलो तो, वो से म लिखन बापूरो पुतळा मेल मेलो तो। तो काय मालम कोण कंप्लेंट करलो आणि आपण समाजेरो पुतळा पाडेन लगाडे। आणि परभाती पोलीस आये, एक साधारण 8:30-9 वाजता पोलीस आयो। पोलीस आयो युनिस शेख, विजय सिंग चौहान आणि रवींद्र आयकर। आणि वो साहेब आतानी ये माईती विजय सिंग चौहान आयो साहेब आणि युनिस शेख आयो। आणि को ई पुतळा पाड, ऊ डोकरा कुण छ रे, ऊ डोकरान पाडन गाडीम घालो करन, पुतळा पाडन, आणि हमन पाडतानी गाडीम घाले, हमन गाडीम घालन मारे घण, आणि पुतळा के डोकरा कुण छ, डोकरान पाडन माई गाडीम घाल, आणि से बॅनर बिनर फाडो, से फाड, हे विचार बिचार सगळं फाडा इथं, काय चाललंय इथं। आणि लातेती मार मारन से पुतळा स्टेज से तोड नाके, ऊ तम देख सको छो, कु पुतळा फाडे संत सेवालाल महाराजेरो, बापूरो पुतळा फाडे, उंदून काही अधिकार छे? आणि पुतळा फाडे आणि कु तोडे देखो। आणि तोडे टाइम पर युनिस शेख साहेब, वोर तांगे पर काही भाटा पडो, विटा पडो, ओमा वोर तांग जखमी हेगी। आणि जखमी वेगी जेन, जखमी वेगी तो मन कालेर पेपरे में घाले छो, शुक्रवार पेपरे में घाले, शनिवार घाले, दी दाड पेपरे में घाले की हम जखमी हेगे, हमेन मारे करन, हमेन मारे करन, जखमी करे करन, हमेन फसाडतानी जेलेम घाले, आणि हमा पर घण केस करे, 345 हाई, 12 काही कोणते? 353, सॉरी, 353 केस करतानी हमेन घाले त माई की हमेन पोलीस वाळेन मारेचा करन। आणि म उंदून विनती कररो तो की तम हमार महाराजेर पुतळा पाडो मत। पुतळा पाडेर अधिकार छ महानगरपालिका, पुणे मनपान हेतो। तो म उंदून को भी पुतळा पाडेर रिय, तो काय छ म महानगरपालिका ती वाते करन काय प्रोसेस छ, कागदपत्र म परमिशन लान करू चुको, पण तम पुतळा पाडो मत, तमेन काही अधिकार छे। म उंदून को सुद्धा, तो वो कायदा हाते में लेतानी हमेन पूरा फॅमिली my घालन, बापूर पूरा अपमान करे, पुतळा पाडन, पुतळा टेम्पूम फेके, अन कुण डोकरा छ करन पाडो वन, पाडतानी फेके वन, अन पूरा बॅनर बिनर फाड नाके, कायदा हाते में लिदे छ। तो मन तमार से आपण बंजारा समाजेती विनती छ, राहुल चव्हाण कुण छ, ओन इम्पॉर्टंट छे। राहुल चव्हाण ती काय मतलब छे? पण आपण जो समाजे पर अन्याय हेगोच, वोर सेर आप आओ आणि हम सवार गृहमंत्रीन ये अर्जा देरे छा, आणि तमेती विनती छ मन की आपण समाज मन केन सुद्धा येरोच। आपण समाजेन काई कू तमेन, ई हम गृहमंत्रीन अर्ज देरे छा, अन तम जत जत महाराष्ट्र माई छो, तेलंगाना माई छो, हैदराबादेन छो, सेन विनती छ की तम से कंप्लेंट करो तमार तमार police station my. Younis Shaikh साहेब आणि एक साहेब छ ऊ विजय सिंग चौहान, जो मन मारो जको विजय सिंग चौहान आणि रवींद्र आळेकर साहेब छ आणि PI छ युनिस शेख साहेब, हमेन मारन, हमेन पूरा फॅमिलीन माई घाले आणि हमेन घड मारे। ई हम अर्ज बनान गृहमंत्रीन देरे छा, कंप्लेंट कररे छा की हमार समाजेती माफी मांगे आणि माफी मांगतानी हमार समाजेती माफी मांगन ओन बहिष्कार कररे छा, ओन हम सस्पेंडेर मांग कररे छा की ओन काई अधिकार हेतो पुतळा पाडेरो अधिकार छ, पुणे मनपा कॉर्पोरेशन अधिकार हेतो। तो म तमेन विनंती कररो छु की तम से आओ आणि आपण समाजे माई कोई कोई भडकारेच, कोर कोर भडकारेच, अरे हाई हेगो, ऊ हेगो, तो म मार नंबर दू छु, तमेन काई सासी वळके रिय, तो मार नंबर लो, म तमेन नंबर दू छु, 902213860। मार फोन से पुलिस स्टेशन माई छ, म ई नंबर वापररो छु। अन म तमन विनती करू छु की तम से आओ, म कुण छु इम्पॉर्टंट छे, संत सेवालाल महाराज राव, अन आपण पोहरादेवी याडी तमेन सोगन छ, संत सेवालाल महाराज सोगन छ, म कुण छु इम्पॉर्टंट छे, से जण कंप्लेंट करो, अन से जण आओ, आणि अन्याय हेगो जको से करो, अन पूरा महाराष्ट्र वाळा आओ, अन से जण को, अन अगर ई मन न्याय न दिने, तो म फांसी खान मर जाऊ, तम सवार रोय, अन मन आटून काढो, अन म मर जाऊ, म आत्महत्या करावू छु। अगर मन संत सेवालाल महाराज मन सम्मानित न रान दिने, तो म आत्महत्या करावू छु, म मरावू छु। तम सवार मार, तम देखेवाळ छो की ई म मार आटून करन रोयो तम, अन म फांसी लेवाळो छु, अन ई मन सम्मानित मन साहेब पुतळा, अन ओन मन युनिस शेख साहेबेन सस्पेंड करेल छ, ओन काई अधिकार छे जना, वो हातेम कानून कायदा लिदोस, आणि पुतळा मेलोस, अन तमेन सेवालाल सोगन छ, तम से आओ, अन जय सेवालाल।